प्यार के पंछी उड़ चले किस ओर रे, प्यार के पंछी उड़ चले किस ओर रे, दुनिया जमाना छोड़ चले, दुनिया जमाना छोड़ चले सब, जाने किस ओर रे। पहिला ई भोजपुरी में राउर इंटरव्यू हम लेत बानी, रउआ भी एक भोजपुरी यहाँ खाटी माटी बा, भोजपुरी कैसन लागता आपके? बहुत बढ़िया लगा था। भोजपुरी चूँकि हमनी के माई भाषा, हमनी के भोजपुरी में पलल बढ़ल बानी जा, भोजपुरी में काम कर रहल बानी जा, तो जब अपना भाषा के अपना भाषा में जौन काम करतनी हमनी के, जब ओके सराहना मिलेगा, प्रोत्साहन मिलेगा तो बहुत अच्छा लगेला। मतलब दिल से खुशी होला कि जहाँ जितना रीजनल लैंग्वेज बाड़ी सन ओकरे में कंटेंट बनाता, लोग पसंद करता, वही तरह हमनी के भोजपुरी के जो बढ़िया कंटेंट बा, अश्लील साफ सुथरा कंटेंट बट ओकरो लोग पसंद करता, तो जान के देख के बहुत खुशी होला अपने आप में। रउआ के बतावत बानी राउर अंदाज में जौन की भोजपुरी लय और लहजा और सामाजिक कंटेंट हमारे साथे जुड़ल बाणे, और आपके बता दी ये जौन भी वेब सीरीज में हमला के प्रदर्शित करत बाने, ये एक सामाजिक कंटेंट बा, रउआ सबन जरूर जुड़ी। अच्छा ये बताई राउर रोल का रहल बा? ये वेब सीरीज से जुड़ल हमारा रोल ही रहल बटे कि ये वेब सीरीज में हमनी के दू गाना आइल बटे। एक पहलू भी बाइक क्रिएशन खातिर हमनी काम के बनी है, वो मनियों के हमनी कुछ गाना पहले रहल। पहले सीजन में भी मुटका के बिया जो पहला सीजन रहे ओकरो में एक गाना रहा, मुटका के बिया सीजन 2 में हमनी के 2 गाना बटे, तो दोनों गाना के हम लिखले बनी, कंपोज कैले बनी, साथे हमनी के साथी बाणे कार्तिक के बोले गाना रउआ लिखले बानी। अगर हमरे चैनल के माध्यम से गावे के रहे तो का रउआ सुना देबे, हमरे श्रोता सुनना चाहे आपके आवाज में? अब खास करके तो हम तो लिरिसिस्ट हैं, कंपोजर हैं, लेकिन थोड़े से गुनगुनाए तन जैसे पहला गाना बटे किस ओर, प्यार के पंछी उड़ चले किस ओर रे, प्यार के पंछी उड़ चले किस ओर रे, दुनिया जमाना छोड़ चले, दुनिया जमाना छोड़ चले सब, जाने किस ओर रे, प्यार के पंछी उड़ चले किस ओर। बहुत बहुत धन्यवाद। आवाज भी काफी अच्छा बा, रउआ लिखले भी बहुत शानदार बाटे। ती हमारे साथ जुड़ल रहना राइटर, तो बनल रही और देखत रही और जुड़ल रही आपके आवाज में। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद।